दूसरी तर्ज। राम भजो सिया राम। ये है चीर परब का किस्सा। लगभग म्हारे हरियाणा में इस तर्ज को गाणा बंद कर दिया। छह छह लाइन की दौर की चीज है। और यूपी में तो खैर अब भी गाते हैं, हमारे यहाँ नहीं गाता कोई। हे जी चुपचाप शांति हो रही, ना बोल किसी को आया। हे जी चुपचाप शांति हो रही, हे जी ना बोल किसी को आया। हो सकता जो दबाव दाब मुख में जबान रहे, ध्यान कहीं नहीं जग में कैसे इंसान रहे। जानने के योग लोग वो पापियों की मान रहे रे, जानने के योग लोग पापियों की कर रहे। आपा धापी ये पापी लोग, जान पड़े बिघन के बिना तोले बोले। सभा बीच आन खड़े रे, करते नहीं उधर नजर, रचते तूफान खड़े, करते नहीं उधर नजर, वो रचते रे होली सिर झगड़े हो रही। ए जी होली सिर झगड़े हो रही, होई कुमत पाप सिर छाया। ए जी चुपचाप शांति हो रही, ए जी ना बोल किसी को आया। अब कई ऐसी तर्जें हैं विशेष रूप से जो खत्म होती जा रही हैं धीरे धीरे। यूपी में तो अभी एक दो जो बढ़िया गाणी है ना, जैसे सतपाल दोसा थे, इस तर्ज को बड़ी अच्छी गाया करते, हमने सुनी भी एक दो बार। उसके बाद में जो आने वाले गायक हैं, वो फिल्मी तर्जों के ऊपर और